पहले तो हम खेसारिये का नाम धरब। उनके दुलार से हम बबुआ बो कहिले। बबुआ बो? हाँ बबुआ बो। बबुआ बो। तो मर्दाना हो तो बबुआ बो कैसे कह? अरे महाराज इनका के 600 में। अरे अब काहे करो तार माना खेसारी दीवाना बना के एक संग पढ़ल तू प्रेम के पढ़ाई तब काहे बबुआ ते गईले भुलाई तोरे चलते जायब जेल लखाना। अब तो गाड़िए देती लेकिन नहीं गाड़िया हो। वो रुपया का हो गए खेसारी आ खेसारी जइया 2 गो जामा पहनो कमला बाबा के नाम धरो पहिलका कैसेट खेसारी के झाड़ देव झारखंड में सब पूरा भारत पब्लिक सुने। उनका मेहरारू मुखिया आने बारी उनका मरद काहे जेल गईले तोरा रुपया में धिरकार पड़ जाए तोरा पिलुआ पड़ी ते का मानता नहीं रे सार ते 52 का रुपया से पोसाइल बारी ते पलाइल बारी। नमस्कार प्रणाम गोड़ लागतनी कैसन बानी रवा सब। हम खबर गांव तक से सत्येंद्र सिंह रवा लोग के बीच हाजिर बानी। हमारा बीच में आज के पाहुन अतिथि बानी डुमरसन छपरा जिला में ही पड़ेला आ वो लोग ये चेहरा के पहचानत होके शंभू बाबा बानी। आ शंभू बाबा के देन हो जे कोई गो भोजपुरी स्टार लो स्टार हो गइल। अब भोजपुरी स्टार जे एबार भइल बा पहले नचनिया बजनिया रहे एबार भले स्टार के नाम से जानल जाता तो ई शंभू बाबा के दिन। सबसे पहले तो गोड़ लागे बाबा के स्वागत करब का हाल चाल बा? चली हम शंभू बाबा तमाम भोजपुरिया भाई के गोड़ छू के गोड़ लागब। जे भी ये चैनल के देखत हो के ये खाली लाइक करी सब्सक्राइब करी विशेष बात ना शंभू बाबा निहोरा करब। अब पूछी जे का पूछे के चाहत ई बताई कि जब हमनी है डुमरसन में तो बाजारी में पूछनी है कि जे हमरा जाए के बा शंभू बाबा के यहाँ तो 1-2 आदमी कहल हो कि वहाँ के माई बाबू पहले उनका के वहाँ के अलगा कर दिले रहे और वहाँ के स्थिति ठीक ठाक नहीं है। तो ये बताएं कि जे रौरा जौन बात उनके जे कोई को वीडियो हम देखिले लोग कहला कि खेसारी के स्टार बनौले फलानवा के स्टार बनौले चिलानवा के स्टार बनौले आ रौरा के माई बाबू रौरा कहल के काहे कर दिलक? हे महाराज हम शंभू बाबा सब लोग के स्टार बनौले तो ई बात वो कलाकार लोग का जाने के चाहिए जे जहिया एगो रोटी खियावे के ना रहे 2 गो जामा पहने के ना रहे तो यह शंभू का दुआर पर आइलो। शंभू ऑर्केस्ट्रा में से नाच में से लेके सबे सुनो पूरा मेरा भोजपुरिया भाई सुनेगा जी लेके हम आईनी तो यह शंभू बाबा रहे आ बड़ा रुपया हो गल तो शंभू बाबा बदल गए। मने ऐसा के कलाकार बड़ो संगे तो कइले बा खैर नाम तो केहू के ना धरब लेकिन कलाकार लोग ये कहले पहले तो हम खेसारिये का नाम धरब। उनके दुलार से हम बबुआ बो कहिले। बबुआ बो? हाँ बबुआ बो। बबुआ बो। तो मर्दाना हो तो बबुआ बो कैसे कह? अरे महाराज इनका के 600 में गौले बनी अब हुए ना हमरा लगे 2000 कैमरा ला लुआइलो आ वीडियो वाला ये सब हमरा ना बुझाला हमरा नाम लिखे ना आवे मोबाइल नंबर धरावे ना आवे लेकिन हम कहले बानी कहले बानी तो हम कहत नहीं तो कहस। आज शंभू बाबा मठिया पर मजबूर हो गल बानी का मने ऐसा कैसन कारण हो गल बा कि ये तरह के? हम मठिया पर मठिया हमार स्वर्ग बा लेकिन खेसारी का तू बाभन के इज्जत करता रे को जिला का बाभन के इज्जत कैले बड़ो मैंने हम कहता नहीं पूरा भारत वर्ष के लोग सुनता आई वीडियो सब लोग देखो। तो ये बताएं कि खेसारी के बहुत लोग को वीडियो में रोक देखले बनी कि खेसारी रोवा के यहाँ आके रहत ले मड़ई में टूटल पे होता हमारे स्टार बड़े रोवा के यहाँ आके मैंने मड़ई में रहत ले आ उहो मरैया स्टार कौन चीज बा स्टार पब्लिक बना वाला पब्लिक जरा के चाहिए 10 रुपया के टिकट फिल्म देखी उनका गाना सुनी स्टार के बा स्टार रउआ बानी स्टार है सब लोग वीडियो कैमरा अलग बा स्टार सब मीडिया अलग बा स्टार हम कौन सी बनी शंभू बाबा गरीब आदमी लेकिन हम वो दिन के पूछता नहीं उनका से वो कहता रहे जब बाभन लोग के मानी ले ते का मानता रे बोका बाभन लोग के तू मानता नहीं है तू बाभन लोग के हित बना के जेल में भेजवाता है। केकरा के जेल में भेजवा? बुलबुल बाबा। आज हमारा जेकर पत्नी मुखिया बारी छपरा रोगल को नहीं जे रुपया देते खेसारी के बारो बत्ती बारो जी बुलबुल बाबा
रउआ ने कचोन ये स्टारे मानो तरो तू बाभन के मानते बारो हमको मेहरारू मुखिया आईने बारी उनको मरद काहे जेल गईले तोरा रुपया में धिरकार पड़ जाए तोरा पिलुआ पड़ी ते का मानता रे सर ते बाभन का रुपया से पोसाइल बारी से पलाइल बारी हम जितना कलाकार लो बड़े हम ईमानदारी कहतन केहू कलाकार को हो जे शंभू बाबा 5,000 कर्जा ले बड़े 2,000 कर्जा लेकिन हाँ ई बात कहब हम तो मीडिया लग सामने कहले जे शंभू बाबा के उसे 10 गो रुपया मांगले हो कस कुछ कहले कहूँ का बाबू उड़े बोले हम उड़े बोले बनी बहुत लोग कहता कि खेसारी पहले खूब रुपया पैसा दे कहीं के आ बाबा बनौले रहे तो ठीक रहे अब रुपया नखन देत हमका के खर्चा नखन चलाओ तो हमका के गरियावत रहे उल्टा पुल्टा बोलत सुना ना वो रुपया का हो गई अब तो गाड़िए देती लेकिन नहीं गरिया वो रुपया का हो गई खेसारी आ खेसारी जइया 2 गो जामा पहनो कमला बाबा के नाम धरो पहिलका कैसेट खेसारी के झाड़ देव झारखंड में सब पूरा भारत पब्लिक सुने दूसर का कैसेट छौड़ी ही ATM के मशीन के उडाले निकाले तू लाए बाके बोलो हम तो ये तार पेड़ा जो होता नहीं आ पहिलका हमनी के लेखक महेश परदेसी ओकरा बाद में अले कृष्णा बेदर्दिया पवन बाबा लेकिन वो लोग के कोनो दोष नहीं के वो लोग के गोड़ लागब पवन भाई के प्रणाम करो कृष्णा बेदर्दी के महेशो भाई के लेकिन हई नया नया जिनावत रहे तार माने अब का कही हम तो कुछ कहब ना कुछ कहब ना आ उहे शंभू रे पगला चीन 100 रुपया कर्जा लेके हम खियले बनी तहनी के हमरा के दिले बा खेसारी के 100 रुपया कर्जा रखी होले बनी तोरा चलते हमार बाप अलग है कोई लोग हमार भाई अलग है कोई लोग आ ये बोले तो खराब हो गई आ तहनी कह तरह जे शंभू बाबा खराब हो गए हम खराबे रह हाँ तन जान जे पढ़ल लिखल बा जे बुद्धिजीवी बा उ जानता जे हम का कहले बानी आ जे बुढ़बा कह तू धक्का पारे पर लाठी मारी उ मारी हम यो बात कहतनी मीडिया लग सामने आ सत बोलतनी तनी से तो बढ़िया पहुँच सिखवा बा लाइट न करो तनी से बढ़िया पहुँच सिख मारे वहाँ राम अंजनी हमार छोटू भाई सब लोग के जोड़े रखल तू का कहले बड़ो तू कह तार बाभन के मानी ले बाभन के माने ना बाभन के ते मोहरा बनाइलिस ते बाभन के मोहरा बनौले बड़ी आ ते आगे बढ़ल बड़ी ऐसे बताइए कि अभी फिलहाल खेसारी के गाना ओंग नहीं चलत रोवा लोग के जो टीम रहे तो एगो गीत बाजे तो साल भर 6 महीना खूब बाजे आज 10 दिन में 8 दिन में गीतिए खत्म हो जाता है वो कैसेट के दौर रहे तो खूब उतना चले आए बार नेट के ज़माना में 15 दिन में सेट हो जाता लोग अब देखी नेट के ज़माना 2 दिन में सेट कर दो 2 दिन में तो 15 दिन में नेट में सेट होता हम 2 दिन में सेट हुई जा बाबू हम ये कहब उहे शंभू आजो पर आज कोई के गलती हम ना कहले गलती बोली तो तू लाइफ होके बोलो तारीख राइटर नया भइल बारे 2 साल में उ का जानता रहे हमरा बारे में उ का जानता रहे आजो पवन सिंह तहनी से ठीक बारे बुका ठीक है कोई को कुछ बिगाड़ा नहीं है तो कोई को कुछ बनाया नहीं है लेकिन खेसारी बाभन के इज्जत करता रहो तू बाभन के भी इज्जत करता रहो आ तार बाप कहता रहे पियो कर को दिन दारू के दाम हमरा घरे भेजवले पड़े आ पियो कर कहता रहो तो तारा चाचा का गोर में आजो चप्पल बा नाम धरी तू हीरो है तो तू अपना बड़ भाई को मीडिया विलन बनाता आजो 6,000 के नौकरी दिल्ली में करेला ये बखवा उहे न शंभुआ रे जे तोरा 2 तलवा पर सुबसवा का लोग से चौकी ठोकवा के कहतनी आ भेजवनी आज गलती हो गई शंभू बाबा पब्लिक बोका है पब्लिक बोका है आप लोग देखिए ईमानदारी का है यदि शंभू बाबा गलत हो गस तो हमरो के रुआल गड़ी आई हम ही नहीं की कहत जे शंभू बाबा के गर्भवती देखाई तो केस का सब्जी हमरा दुआर पर पुलिस भेजल है का शंभू बाबा हैंग कल आ रउआ बती आयल बनी मोबाइल पर जे शंभू बाबा बम्बे के तो हम कहनी हमार बम्बे डूमरसन हमार बम्बे ढाना दियो
तो हम तो खेसारी से कहले जे लाइफ होके बोलो यदि 100 रुपया रुकिए सब लोग सुनता है यदि 100 रुपया खेसारी अपना कम्युनी में से शंभू तिवारी के दे थोकस तो सामने कहो। अंत में चलते चलते कुछ ऐसा सुनाई कि हमारा श्रोता लोग के लागे कि हाँ शंभू बाबा के लगे सत्येंद्र गइल बड़े कुछ गीतों गाँव नहीं होके के चाहिए। सब लोग के प्रणाम करब। एगो गीत गाओ तनी पप गीत। हमर दिल बा दीवाना तहरा चाल पर, हमर दिल बा दीवाना तहरा चाल पर, अब चली हो दुनाली तारा माल पर, हमर दिल बा दीवाना तहरा चाल पर। सुननु तू जौन बुझ तो बबू हो तो शंभुआ बरांड हो आ पहले रोअत नहीं जानतर सका है जे दुख होला जे बेटा बेटी के पोस के आगे बढ़ावे। बेटा खान पोसले नहीं खेसारी के रुआ न के पोसले तार बाप गोदी में ना सुतैले, शंभू एशियन होटल में गोदी में सुतैले, शंभू एंगल कंपनी रमेश से गाड़ी सुनले, तारा लगे 2 जमा पहनो शंभू हल्का मोटरसाइकिल मंगले आ सुबोधवा आ शंभू आ खेसरिया रहे जोड़े। हम विशेष कुछ ना कहब एगो और ही हो जाओ अंत में चलते चलते कोना गायब आई राइटर लो जे बनता सबसे पहले अखिलेश कश्यप को गायब जे रउआ हमरा बारे में जानते नहीं कि ना हम रउआ बारे में जानते नहीं। रउआ के कादू टाटा मार्शल फॉर्च्यूनर स्कॉर्पियो देता रहे हम मानता नहीं, लेकिन पूछिए महेश परदेसी से कृष्णा बेदर्दी से पवन बाबा से नायका राइटर लोग कुछो ना। एगो गीत गा के हम एगो गीत के जोड़ा तनी से ना लगी गीत झीट के हिट हो कोई होई हम कुछ ना कहब। शंभू बाबा हुए शंभू हुआ केहू के गिला शिकायत ना हम करी, लेकिन राइटर लोग से कहब नया 2 साल से जुटा तू भैया जी कह जरा के भैया कहता रहनू वो हम लौटा हुआ चिल्ला के मीडिया ला के सामने कहतनी तू जरा के भैया कहता रह पूछो 3 बाजार के ठेकेदार रहनी वो गरीब बाप हमरा के अलगा कैलक हम 6 भाई बानी वो हम लौंडा नू रहे तू उनका मुँह में रुमाल से उनको पानी पोछता रहो। हम विशेष कुछ रहा पहले रोआ तनी अब तो हंसा तनी रे 1 महीना तनी के खिलाफ कनी तो 2 बेटा के बियाह कनी आज हम चिल्ला के कहतनी पूरा भारत वर्ष में अब हमरा डोरे कुछ नहीं खे। अरे अब काहे करता रुमाना बुलबुल बाबा का भाई का तिलक में गई तो कहले ये शंभू जहर खाए के मर जाए ये पर हम गावत नहीं। अरे अब काहे करता रुमाना खेसारी दीवाना बना के एक संग पढ़ल तू प्रेम के पढ़ाई तब काहे बबुआ ते गईले भुलाई तोरे चलते जायब जेल लखाना खेसारी दीवाना बना के। सुनो ना तनकी बगल तो बोल बबू है ना तू हौ लैला हम हई तार मजनू जितना बार बोलो हम कुछ हो ना बाबा कंप्यूटर हम 2 पैक दारू पी के गीत लिखिले आज पूरा भारत वर्ष में दारू बंद बा लेके शंभुआ पियला आ रउआ लोनी गर्जियन हम माई बाप लोग से कहले मीडिया ला पूरा भारत वर्ष जान देला शंभुआ दारू पियला यही पर हाँ खत्म हुई। लेकिन ई कहले खेसारी लाए पाके कह दे रे बेटा वो दिन जहर खा के मर जाए गोली मरवा ले ते अपना कॉमेडी से ते अपना बेटा के फुसले माई के फुसले बाप के फुसले शंभुआ के का दिले बड़े कुछो ना। शंभुआ थोड़ा खातिर कहले बा ते हमार नरसिंह तिवारी हमरा के अलग कहले हमार 5 भाई अलग कैलक हमार ठेकेदारी छूट गई तोरे चलते सब छोड़ सब कुछ ठीक बा गर्जियन हमार भाई है। जय हिंद जय भारत जय माँ शारदे फिर भेंट हमारा बीच में रहनी है शंभू बाबा यहाँ के दिल के जौन बात बा भड़ास फोड़नी है और वो लोग देखत रहनी है खबर गांव तक। अगर ये वीडियो अच्छा लागल होके तो आगे से आगे शेयर करी कि ये बात अखिलेश कश्यप के लगे जाओ ये वीडियो जौन बात कीजिए खेसारी के लगे जाओ यही के संगे हम मिले एक छोटा ब्रेक के बाद तब तो खबर गांव तक देखत रही। नमस्कार प्रणाम जय हिंद जय भोजपुरी जय भोजपुरिया समाज।